जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के सीजी व्लॉग में आप सबको संगवारी मन के स्वागत हवे। और मैं आशा करत हूँ संगवारी हो कि आप मन स्वस्थ और मस्त हो, और महूँ स्वस्थ मस्त हावूँ। और लेकिन थोड़ा से घुमई के कारण मोर सिर में दर्द हावे। दो-दो हफ्ता तक इतना घूमे हावों संगवारी हो, तो थोड़ा बहुत दर्द देत हे मोर सिर हा, और बाकी ठीक हे। और अपन काम ला देख के अउ ज़्यादा मोर सिर दर्द देत हेबे, काबर कि घूम डले हों, तो घूम फिर के आ रहे तो घर में कुछ काम ला तो करे ल निभाए। और खासकर जो कंझट काम रथे, जैसे सिलाई के, सिलाई के काम बहुत कंझट हे, तो कंझट काम ला मोला करे ल निभात हे, परंतु मैं ले डले हावों, तो मोला ओकर काम मन ला तो करे ल पड़ही, है ना। तो संगवारी हो, मैं ब्लाउज ला सिल डले हूँ, है ना, और अभी लगाहूँ मैं हुक बटन। चलो फिर लगाथन, चलो फिर लगाथन। नहीं भैया, आप मन ला नहीं लगाना हावे, मैं ही लगाहूँ, आप मन सिर्फ मोर वीडियो में बने रहो। देखो, मैं सिल डले हूँ दो ठो ब्लाउज, है ना, आप मन ला दिखात हावों। ये देखो, ये वाला डिजाइन डाले हूँ गला में और आस्तीन में ऐसे डोरी वाला, तो डिजाइन वाला डालबे तो बहुत कंझट लागथे। एक ठो ये वाला बनाए हूँ, है ना, और एक ये वाला, और एकर आस्तीन ला ऐसे वाला बनाए हूँ। तो सिल डले हूँ संगवारी हो, तो एकर हुक बटन भी करना जरूरी है, तो मैं एला करत हावों। मैं मला कंप्लीट करके मिलहूँ आप मन से संगवारी हो। मिलबो संगवारी हो। देखो, मैं हा अपन दोनों ब्लाउज में काज बटन लगा डले हूँ, ये देखो। और यहाँ पे आस्तीन में जो डिजाइन बना रहे ना, ते छोटे से मोती भी लगाए हावों, ज़्यादा अच्छा दिखत हे, ये देखो। और ये ब्लाउज डिजाइन मन आप मन ला कैसे लागत हे, एला आप मन कमेंट करके जरूर बताना। ये ऑर्गेन्जा कपड़ा वाला, इसी कपड़ा मैं अपन बर भी ले हूँ करके आप मन ला दिखाए रहे हूँ वीडियो में। तो मोर ला देख के दे, जे एक झन दीदी मोर पास कपड़ा सिलाथे ना, तो भी मंगवाइस अपन बर, तो ओकरो बर सिले हावों। और ये वाला भी डिजाइन ला देखो। और यहाँ ये आस्तीन में लगे हावे डोरी लटकन। दोनों ब्लाउज मोर हो गे कंप्लीट। और अभी थोड़ा मैं यहाँ आराम करहूँ संगवारी हो। और जरूर बताना दोनों ब्लाउज के डिजाइन आप मन ला कैसे लागत हावे। संगवारी हो, मैं हा लगाए हावों दोनों ब्लाउज ला जो सिले रहे हूँ ना, तेम काज बटन करे हूँ। ओकर बाद फिर सोहूँ करके मैं चले गए हूँ और सोहूँ करके गए हूँ, लेकिन बहुत सारा ब्लाउज है मोर पास सिले के। रक्षाबंधन के लिए मैं जो मोर सिलथों ना, ते मन मोर बहुत सारा कपड़ा दे हे सिलाई बर, तो टेंशन के मारे कहाँ नींद आही। तो मैं थोड़ी देर आराम करे हूँ, नहीं सोए हूँ ऐसे नहीं, थोड़ी देर आराम करे हूँ, ओकर बाद उठे हूँ और फिर एक ठो ब्लाउज बनाए बिना अस्तर वाला, सादा ब्लाउज, है ना संगवारी हो। और फिर सिलत सिलत टाइम कब बीत जथे पता भी नहीं चले। फिर उठे हूँ, फिर घर के काम बूता जानते हो गा, बर्तन वर्तन साफ करना है, झाड़ू करना है, तो सब चीज़ ला करे हावों और कंघी वंघी भी कर ले हावों संगवारी हो। ओकर बाद हो जाही थोड़ी देर बाद दिया बत्ती के समय, दिया बत्ती करहूँ, फिर खाना पीना बनाहूँ मैं। काम बूता करके मैं आ गे हूँ ऊपर में, है ना। और एक चीज़ बोले बर घलक भुला गे रहे हावों कि आज हरे फ्रेंडशिप डे संगवारी हो, त आप मन घलक हर, तो आप मन ला फ्रेंडशिप डे की बहुत बहुत बधाई मोर डहन ले। और जब शादी नहीं होय रहे ना संगवारी हो, लड़की रहे, तो कितना सुंदर से मनाथन, है ना, फ्रेंडशिप डे, चाहे स्कूल पढ़त रहन या कॉलेज के, तो कितना इंजॉयमेंट रथे। और शादी हो जथे तो सब बंध जथे और सब संगवारी मन ह बिछड़ घलक जथे, है ना संगवारी? बहुत याद आथे ना स्कूल वाला दिन के, जो मनान इतना सुंदर से। और अगर जो जो मोर संगवारी मन ह मोर वीडियो मन ला देखत होही, त ओमन कहत होही कि हमन कतना मस्ती करन, हमन जतना झन सहेली रहेन, तो स्कूल टाइम के बोलो या फिर कॉलेज टाइम के बोलो। और अब तो ऐसे हो गए हे कि बहुत दिन हो जथे, मतलब मिलना नहीं है। फोन तो बहुत अच्छा हो गए हे संगवारी हो, एक ठो जरिया कि जेकर से बातचीत घलक हो जथे, है ना, चाहे वीडियो कॉलिंग में कर लो या फिर ऐसी कॉल करके बात कर लो, तो हो जथे, तो उतना फर्क नहीं पड़े। लेकिन साथ में जो समय बिताए रहबे, ते ह बहुत ज़्यादा याद आथे। अउ यादें बस रही जथे संगवारी हो, और तो कुछ नहीं हावे, है ना। तो थोड़ी देर में टहलहूँ संगवारी हो, ओकर बाद में नीचे जाहूँ। और मोर पति देव जी ह जब आही ना, तब देखथन, काबर कि वो तो लाइफ टाइम के संगवारी हरे। तो फिर खाना पीना बनाहूँ। अउ एती बच्चा मन के चले हावे पार्टी मनाई। तो ये देखो हर्ष के फ्रेंड, क्या नाम है बेटा आप लोग का, बताओ। अनमोल। अरे कान्हा देवा। तो तुम लोग कहाँ गए थे, बताओ भाई, क्या चीज़? मैगी हब गए। हाँ, फ्रेंडशिप डे मनाने के लिए। और फ्रेंडशिप डे भी मनाया, और कौन से, तो आप लोग के फ्रेंड का बर्थडे भी था क्या? प्रांशु का बर्थडे था। तो और बारिश में भीग गए हैं इन लोग, देखो इन लोग का बाल को, ऐसे मस्ती करते इन लोग। तो संगवारी हो, यही तो टाइम हरे है ना एंजॉयमेंट करे के। तो अपन मन तो नहीं कर सकन, तो लइका मन ला करना जरूरी है। और एती देखो एक झन हमारे यहाँ पूरा गीला हो गए, अब भगत हे, और दूसरा ये दे खड़े हे, पूरा गीला हो गए संगवारी हो ए मन हा। पता नहीं का का खा के आए हैं। Pizza, sandwich. देखो इन लोग का। पिज्जा, देखा तो संगवारी हो ए मन हा, कैसे अभी छोटे छोटे आवे। और का का चीज खा के इतना एंजॉयमेंट करके आए हावे मन हा। और बारिश भी एती बढ़ गए हावे, और थोड़ा दूर है एकर मन के घर, लेकिन रुक के जाही ए मन अभी। कुछ बोलू तो बोल दो ना संगवारी मन ला। हैप्पी फ्रेंडशिप डे बोलो। Happy friendship day. तो देखा तो लइका मन के एंजॉयमेंट ला संगवारी, संगवारी हो, लइका मन के एंजॉयमेंट ला है ना, मस्ती करत हे। और केक काटोगे क्या कहाथे मोला, देखा तो संगवारी हो, मैं का केक काटूँ? अपन मन मस्ती करे हे बे, एंजॉयमेंट करे हे। और बढ़िया का का खा पी के भी आए हे मन हा। यही एक ठो समय रथे है ना, यादगार बनाए के लिए। बारिश रुकही ना संगवारी हो, तब फिर मोला भेजहूँ। अभी थोड़ा बारिश ज़्यादा होथे, तो ये मन देखत नहीं है बेड़ा हांदा। थोड़ा बारिश होथे, अब एदे लइका मन जावत हे, है ना? और आना बेटा, ठीक है? और एदे कान्हा, हाँ ठीक है, आराम से जाना। तो देखो बारिश होथे, अब मन घर भेजत हे, मतलब मेरा संगवारी हो, लइका मन चल दिस, अउ हमर यहाँ के दोनों लइका मन पढ़ाई करत हवे। अउ मैं यहाँ खाना चढ़ाए हवो, है ना, जीरा फ्राई करत हूँ। हो, मैं बनात हूँ जीरा फ्राई चावल गंजी में। देखो आप मन, थोड़ा देर अउ फिर पक जाही। और बच्चा मन अभी पढ़ाई करत हवे। और टाइम होने वाला है, 7:45 हो गए संगवारी हो। तो 8, 7:45 तक हमारे यहाँ हस्बैंड जी भी आ जाही। ये आ गए ऑफिस से अभी। और देखो बेचारा ह कितना थक गए हवे, है ना। और आज का हरे? संडे। संडे हरे तो कुछ स्पेशल घलक तो हरे। Friendship day. हाँ, तो happy friendship day. Same to you. तो मोर संगवारी मन ला घलक कहि देना। हैप्पी फ्रेंडशिप फ्रेंड्स, सबको बधाई हो बहुत बहुत। बस, तो थक गए बेचारा संगवारी हो। अभी हाथ मुँह धोही, त खाना पीना खाबो हमन, ओकर बाद मिलबो। संगवारी हो, खाना पीना हो गए हे, और बर्तन भी साफ हो गए, और लइका मन जाके सुत गए हे, काबर कि मोला सुबह स्कूल जाना रथे, है ना, 7 बजे स्कूल जाना रथे, तो जल्दी सो गए ओमन ह। और संगवारी हो, आज के मोर वीडियो कैसे लागिस हे? त वीडियो अच्छा लागिस होही त लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू, शेयर कर दुहू, और जेन संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे हो, तेमन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दो संगवारी हो, जेकर से मैं जो भी वीडियो डालहूँ, तेकर नोटिफिकेशन आप मन तक पहुँच जाही। तो मिलबो संगवारी हो मोर नया वाला व्लॉग में।